जय जय महादेव हो जय महादेव। ए बहिना लोग, एक समय का एगो बात बा। जी गुरु भाई। हमार भैंस गाभिन रहे, ठीक बा। हम एगो भखौती भखले रहनी कि हमार भैंसिया अगर पाड़ी बिया जाए न तो भोलेनाथ के 5 किलो लड्डू चढ़ाए। तो शायद का संजोग ये बहिना पाड़ी की बदले पाड़ा बिया गई हमार भैंसिया। तो हमार तो अंदर से बड़ा तकलीफ भइल। तो हम कहनी हाथ जोड़ के जाके शंकर भगवान से कि हे भगवान, अगर हमार पड़वा अगर रात भर में पाड़ी हो जाये न तो रउआ के 1 कुंटल हम लड्डू चढ़ाई। तो हम कोई के नहीं आ सूत गई राती में मन मार के बहिना। मन में तकलीफ तो रहबे कई, क्या हम बताएं। आ सूत गई सुबह भइले जाके देखो तनी जब पोंछ उठा के पड़वा के अपनी तो पाड़ी हो गई बा।